जो सर पे रखने को मिल जाए नाल पाके हुजूर, तो फिर कहेंगे कि हाँ ताजदार हम भी हैं। कुफर हुआ कुफर हुआ कुफर हुआ कि कुफर हुआ हैरान रबीउल अव्वल में, कुफर हुआ कुफर हुआ हैरान रबीउल अव्वल में, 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 कुफर हुआ मुस्काया ईमान रबीउल अव्वल में, मुस्काया ईमान रबीउल अव्वल में, मुस्काया ईमान में, मुस्काया ईमान रबीउल अव्वल में, कुफर हुआ हैरा रबीउल अव्वल में। अगर रबीउल अव्वल याद हो जाए तो आप लोग भी पढ़ लीजिएगा, वरना कोई परेशान नहीं है। कि कुफर हुआ हैरान रबीउल अव्वल में, कुफर हुआ हैरान। बहुत देर तक आप लोगों को पढ़ाना पड़ता है, तब जाकर के एक आख सबक आप जरा सुनाते हैं। मैं एक शेर हाजिर करता हूँ, यहाँ से हाजिर करता हूँ, एक मतलब और दिखे कि देखो सुए ईरान रबीउल अव्वल में, देखो सुए ईरान रबीउल अव्वल में, देखो सुए ईरान रबीउल अव्वल में, देखो सुए सर्द है आतिशदान रबीउल अव्वल में, सर्द है आतिशदान रबीउल अव्वल में, सर्द है आतिशदान। देखिए आपके मौजूद मेहमान खतीब तशरीफ ला चुके हैं, इन करीब आप हजरात उनसे उनका कीमती खिताब समाप्त फरमाएंगे। देखो सुए ईरान नबीउल अव्वल में, सर्द है आतिशदान नबीउल अव्वल में। ये शेर उस वक्त आपको बहुत अच्छा लगता जब आप तारीख से बहुत करीब होते। हजरत मोहतरम आपके मौजूद मेहमान खतीब तशरीफ फरमा हो चुके हैं, बहुत जल्द आप हजरत उनसे उनका कीमती खिताब समाप्त करने की सआदत हासिल करेंगे। मैं यहाँ से शेर आप तक पहुँचाता हूँ, मुलाजा फरमा लें। सर्द है आतिशदान रबीउल अव्वल में, रबीउल अव्वल में अहले ईमान के चेहरे खिल जाते हैं, अहले ईमान के चेहरे खिल जाते हैं, अहले ईमान के
نبی الاول میں روتا ہے شیطان جس طرح سے آپ کو سننا چاہیے تھا چونکہ یہ میرا پہلا اتفاق ہے جالے کی سرزمین پہ لگنا چاہیے تھا کہ ہاں میں پہلی مرتبہ آیا ہوں اور اپنی محبتوں کا بھرپور اظہار فرما رہے ہیں لگنا چاہیے میں شعر حاضر کرتا ہوں ملاحظہ فرمائے روتا ہے شیطان روتا ہے شیطان ربیع الاول میں پڑھ کے درود پاک رسول رحمت پر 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 ہو جاؤ تھنوان ربیع الاول ہو جاؤ ربیع الاول میں ربیع الاول میں اور یہ شعر حاضر کرتا ہوں ملاحظہ فرمائیں کہ ہر عالم کی رحمت بن کر آئے ہیں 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 نبیوں کے سلطان نبی الاول میں نبیوں کے سلطان ربیع الاول میں وہ اور یہ شعر حاضر کرتا ہوں ملاحظہ فرمائیں وہ کیا آئے وہ کیا آئے دنیا یا بوگل میں وہ کیا آئے دنیا یا بوگل میں ربیع الاول میں ربیع الاول میں ربیع الاول میں نعت کی خوشبو پھیلائے ہیں جتنے اسد نعت کی خوشبو پھیلائے ہیں جتنے اسد نعت کی خوشبو پھیلائے ہیں جتنے اسد پیروے حسان ربیع الاول میں آئی جانم جان ربیع الاول میں ربیع الاول میں ربیع الاول میں روتا ہے شیطان ربیع الاول میں ربیع الاول